सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। शिक्षक दिवस पर देश के 44 शिक्षक के राष्ट्रपति वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए कैलन सम्मानित। 44 गो में बिहार के 2 गो शिक्षक शामिल। मुजफ्फरनगर में किसान महापंचायत में जुटलन 300 संगठन के लाखों किसान, महिला किसान भी शामिल। सरकार पर कैलन प्रहार। किसान 27 सितंबर के करतन भारत बंद के आयोजन। उत्तर प्रदेश में भाजपा कैलक प्रबुद्ध वर्ग सम्मेलन के शुरुआत। उत्तर प्रदेश के 403 विधानसभा में प्रबुद्ध वर्ग सम्मेलन करावल जाए। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 42,766 तक पहुंच गलक। पिछलका 24 घंटा में कोरोना से 308 आदमी के मौत के भी खबर है। केरल में अकेले पिछलका 24 घंटा में 26,701 कोरोना संक्रमित भेटैलन। देश में 68 करोड़ 54 लाख कोरोना वैक्सीन दे देवल गेल। रोजाना 80 लाख वैक्सीन देवल जा रहा है। पैरा ओलंपिक के खिलाड़ी सभे से 9 सितंबर के देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन मुलाकात। जावेद अख्तर के घर के सामने भाजपा कार्यकर्ता कैलन प्रदर्शन, पुतला जरावे के कैलन कोशिश। माफी मांगे तक प्रदर्शन जारी रहत। जावेद अख्तर आरएसएस के तालिबानी बतौलन हल। 7 नवंबर से रामायण सर्किट ट्रेन के होए शुरुआत। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ब्राह्मण सभा के बतौलन विदेशी, दर्ज कल गेल प्राथमिकी। चित्तौड़गढ़ के एगो तालाब में नहाए के दरमियान डूबे से 5 गो लइकन के मौत हो गलक। गिन्नी के राष्ट्रपति कोडे के सेना कैलक कैद। राष्ट्रपति भवन पर सेना के कब्जा। G20 के स्वास्थ्य मंत्री रोम में कर रहलन है एक दूसरा से मुलाकात। दक्षिण पश्चिम चीन में भारी बारिश से जिंदगी अस्त व्यस्त, जारी कैल गेल है येलो अलर्ट। पाकिस्तान के क्वेटा शहर में एगो आतंकी अपना के विस्फोट से उड़ा लेलक, जेकरा में 4 गो जवान के मौत हो गेल त 20 से बेसी आदमी घायल हो गेलन। नेपाल में प्रधानमंत्री मोदी के पुतला जरावे पर हो सका है जेल। तालिबान के दावा कि वो पंजशीर पर जमौलक कब्जा। बाकी उन्हें पंजशीर दावा कैलक है कि पंजशीर में 600 से बेसी तालिबानी के मार गिरावल गेल है त 1500 से बेसी तालिबानी ओकर कब्जा में हथन। इमामगंज के टाउन हॉल में मनावल गेल बिहार लेलिन जगदेव प्रसाद के 47वां शहादत दिवस। पूर्व मुख्यमंत्री जीतन राम मांझी लेलन भाग। मॉर्निंग वॉक से लौटे नैली पंचायत के पैक्स अध्यक्ष सतेंद्र यादव के बदमाश मारलन गोली। बोध गया में 100 कमरा वाला राज्य अतिथि गृह बनावल जाए। और अब कुछ खेल के समाचार। पारा ओलंपिक के 12 दिन बाद होयल रंगा रंग कार्यक्रम के साथे समापन। चीन 96 स्वर्ण, 60 रजत, 51 कांस्य के साथे नंबर 1 पर रहल त 5 स्वर्ण, 8 रजत, 6 कांस्य के साथे भारत नंबर 24 पर रहल। भारत अंतिम दिन इंग्लैंड के सामने रखल है जीत लेल 367 रन के विशाल स्कोर। रोहित शर्मा बनौलन 127 रन। भारत के कोच रवि शास्त्री कोरोना पॉजिटिव पावल गलन है। कोलकाता में डुरंड कप के शुभारंभ कैल गेल। जहां तक मौसम के सवाल है, अभी पानी बरसे के उम्मीद है। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर निमन से हाथ साबुन से धोथिन। और हाँ, उम्र जे 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।